देवाद्यम इदं ते अर्घ्यम ओम नागे कालीयाय नमः इदं देवाद्यम इदं ते अर्घ्यम शंखमालाय नमः इदं देवाद्यम इदं ते अर्घ्यम भूतनाय नमः इदं देवाद्यम इदं ते अर्घ्यम मध्ये वासुके महानागराज इदं देवाद्यम इदं ते अर्घ्यम संस्कारितमृतसर्पाय नमः इदं देवाद्यम इदं ते अर्घ्यम सर्वेषां भक्तजनानां कुष्ठादि महारोगान् नाशयनाशया आयुरारोग्यान् देहि देहि अनेन बलिदानेन निवारय सर्वेषां भक्तजनानां ओम कुष्ठादि महारोगान् नाशयनाशया आयुरारोग्यान् देहि देहि अनेन बलिदानेन अनन्तप्रियतां शेषाय स्वाहा इमं बलिं गृह्ण गृह्ण समस्तसर्पदुरितं निवारय निवारय सर्वेषां कुष्ठादि महारोगान् नाशयनाशया कुष्ठादि महा आयुरारोग्यान् देहि देहि अनेन बलिदानेन शेषप्रियतां कपिलाय स्वाहा इमं बलिं गृह्ण गृह्ण ओम अस्मिन् क्षेत्रे सम्भावितसमस्तदुरितं निवारय निवारय कुष्ठादि महारोगान् नाशयनाशया अनेन बलिदानेन ओम कपिलप्रियतां नागाय स्वाहा इमं बलिं गृह्ण गृह्ण सर्पदुरितं निवारय निवारय स्थलदुरितं निवारय निवारय समस्तसर्पदुरितं निवारय निवारय सर्वेषां कुष्ठादि महारोगान् नाशय नाशयत अनेन बलिदानेन ओम वासुके महानागराज प्रियतां संस्कारसमृतसर्पाय स्वाहा इमं बलिं गृह्ण गृह्ण ओम समस्त सर्पदुरितं स्थलदुरितं निवारय निवारय कुष्ठादि महारोगान् नाशय नाशय आयुरारोग्यान् देहि देहि अनेन बलिदानेन ओम सर्पाद्यष्टकुलनागदेवता प्रियन्तां वश्चापि सर्पाः ये दिवं वे देवे मनुसञ्चरन्ति एषामाश्रेता अनुजन्ति कामं सर्पेभ्यो मधुमद्युहोमि आवाहितसर्पाद्यष्टकुलनागदेवताभ्यो नमः। नित्यं लोकाः समस्ताः सुखिनो भवन्तु सर्वसमस्तसन्मङ्गलानि भवन्तु। वैश्वानरोगादि दारिद्र्य पाप पद्ममूलें शुक्रां शुक्रामणमनेकां कल्पं ಪ್ರಾರ್ಥನಾಂ ಸಮರ್ಪಯಾಮಿ. ಮನುಷ್ಯ ಶರೀರಕ್ಕೆ ಆ ರೀತಿಯಾದ ಇಂಚಿತ್ತನ ದಹನ ಸಂಸ್ಕಾರಾದಳೆನ ಮಲ್ಪಣ ಅವೇ ರೀತಿಯಾದ ಆ ನಾಗದೇವರನ ಚೈತನ್ಯನ ಇಟ್ಟು ಆವಾಹನೆ ಮಲ್ತದೆ ಮೃತಿಯಾಯಿಂಚಿತ್ತನ ಒಂಜಿ ಮನಸ್ಸುಡು ಭಾವನೆ ತಂದು ಇನ್ನು ಸಂಸ್ಕಾರ ಮಲ್ತದ ಬಂಡದು. ನಮ್ಮ ಆ ರೀತಿಯಾದ ನಮ್ಮ ಕುಟುಂಬ ನೆಟ್ಟು ಮಾತ ಮೃತಿಯಾಂಡ ಸೂತಿಕಾದೆಳನ ಆಚರಣೆ ಮಲ್ಪಣ ಅವೇ ರೀತಿಯಾದ ಈ ದೇವರನ ನೆಟ್ಟಲ ನಾಗದೇವರನ ನೆಟ್ಟಲ ದಾನ ಪಂಡ ಆ ಒಂಜಿ ಮೂಜಿ ದಿವಸದ ಸೂತಿಕನ ಆಚರಣೆ ಮಲ್ಪಡು ಪಂಡ ದಾಯಕ ಪಂಡ ಈ ಮಣ್ಣಡು ಒಂಜಿ ಜಂತು ಪುಟ್ಟಿ ಬೊಕ್ಕ ಅವು ದೇವರಾವಡು ಅಂಚನಲಾವಡು ಐಕ್ ಒಂಜಿ ಮೃತಿ ಪಣ್ಪಿಂಚಿತ್ತನ ಉಂಡೆ ಪಂಡ ದಾಯಕ ಪಂಡ ನಿಕ್ ಮರ್ತ್ಯಲೋಕ ಅಂದ ಪಣ್ಪೆರಿಗೆ ಒಂಜಿ ಸಸ್ಯ ಪೊಟ್ಟಡು ಒಂಜಿ ಎಲ್ಲಿಯ ಗಿಡ ಆವಡು ಇಂಚಿನಾವಡು ಪುಟ್ಟುಂಡು ಬಂದ ಅಂಡ ಅವು ಇಂಚಿನ ಅಂಡಜ ಸ್ವೇದಜ ಉದ್ಬೀಜ ಬಂಡದು ಒಂಜಿ ತೆತ್ತಿಡು ಬರುವು ಅಥವಾ ಗರ್ಭಜೀಲಡ್ದಾವರ ಬರುವು ಸ್ವೇದಜ ಬಂಡ ಬೆಗರಡ್ದಲ ಅವರ ಬರುವಿಗೆ ಐಟು ಯಾವ ರೀತಿಯಾದ ಒಂಜಿ ಜಂತು ಬತ್ತುಂಡು ಬಂದ ಅಂಡ ಅವು ದಾನೆ ಪಂಡ ಐಕ್ ಒಂಜತ್ತು ಒಂಜಿ ದಿನ ಒಂಜಿ ನಾಶ ಉಂಡು ಬಂಡದ ಅರ್ಥ. ಅಂಚನೆ ಆ ನಾಗದೇವರ ಎಂಗಳಿಗೆ ದೇವರ ಪಣ್ಪಿಂಚಿತ್ರ ಒಂಜಿ ಕಲ್ಪನೆ ಹಿಡ್ದು ನಮ್ಮ ಆ ದೇವರ ನಮ್ಮ ಪೂಜೆ ಮಲ್ಪುವ ಬಂದ ಅಂಡಲ ನಮ್ಮ ಒಂಜಿ ತೂಯರ ಮಾತ ತಿಕ್ಕಂಡು ಬಂದ ಅಂಡ ಅಥವಾ ಐತ ಒಂಜಿ ಆ ನಿರ್ಜೀವವಾಯಿಂಚಿತ್ರ ಶರೀರ ಒಂದು ಮಾತ ತಿಕ್ಕಂಡು ಬಂದ ಅಂಡ ಐಕ ದೇವರನೇ ರೀತಿಯ ಐಕ ಒಂಜಿ ಸಂಸ್ಕಾರ ಪಣ್ಪಿಂಚಿತ್ತಿನ ನಮ್ಮ ಮಲ್ಪೊಡು ಬಂಡದ. ಅಂಚನೆ ಅವು ಎಂಗಳಿಗೆ ತೂಯರ ತೆಗೆದುಜಿ ಅಂಡ ಏತೋ ರೀತಿಯಡಿ ಈ ಏತೋ ಸಮಯದವರ ಈ ಜಾಗದ ಕೆಲವು ರೀತಿಯ ನಾಗಹತ್ಯಾದಳು ಅಥವಾ ನಾಗದೀಂಚಿತ್ತಿನ ತೆತ್ತಿ ಮರಿಮೊಟ್ಟೆ ಒಂದು ಮಾತ ನಾಶಾದು ಪೋತುಂಡು ಬಂಡದು ಒಂದು ಪೂರ ಈತ ಮಲ್ಪನ ಬರ್ತುಡು ದಾನಂಡಲ ಆದು ಪೆರ್ಲ ಯಾವು ಬಂಡದು ಅಪಗ ಅಂಚಿತ್ತನ ಮಾತ ದೋಷ ನಿವಾರಣೆ ಯಾವುದು ಬಂಡದು ಐಕೊಂಜಿ ಸಂಸ್ಕಾರ ಪಣ್ಪಿಂಚಿತ್ತಿನ ಮಲ್ತದೆ ಐತ ಒಂಜಿ ಪೂರ್ಣ ಒಂಜಿ ಪೂರ್ಣತೆನ ನಮ್ಮ ಅವು ಪಡೆಯನುಡು ಅವೇ ಪ್ರಕಾರವಾದ ಮನುಷ್ಯಗಳ ಆ ರೀತಿಯ ಇಂಚಿತ್ತಿನ ಸ್ವರ್ಗಲೋಕಾದಿಳು ನರಕಾದಿಳು ಮಾತ ಉಂಡು ಪಣ್ಪಿಂಚಿತ್ರ ಒಂಜಿ ಶಾಸ್ತ್ರದ ಕಲ್ಪನೆ ಉಂಡ. ನಾಗದೇವರಿಗೆ ಆ ಒಂಜಿ ಆರ್ನನೇ ಆ ಇಂಚಿತ್ರ ಒಂಜಿ ಆ ಭೂಮಿಡ್ದಲ ಅತ್ಯಂತ ತಿರ್ತಡುಪ್ಪಂಚಿತ್ರ ಒಂಜಿ ಪಾತಾಳ ಲೋಕ ಪಂಡದೊಂಡಿಗೆ ಆ ಲೋಕಕ್ಕೆ ಪೋದು ಆ ಒಂಜಿ ಆತ್ಮ ಪಣ್ಪಿಂಚಿತ್ತಿನ ಅವು ಸೇರಡು ಬಂದ ಅಂಡ ಐಕರ ಸರ್ಪ ಸಂಸ್ಕಾರ ಹೋಮನ ಮಲ್ತದೆ ಬಲಿದಾನಾದಿಳಿನ ಬರ ಮಲ್ಪನಡ್ದಾವರ ಆ ದಾನೆ ಒಂಜಿ ಈ ಜಾಗಡು ಎಂಗ್ಲ ಎಂಗ್ಲಿಗೆ ತೆರಿದಾವಡು ತೆರೆಯಂದಾವಡು ಸಂಭವ ಇಂಚಿತ್ತಿನ ಸರ್ಪ ಹತ್ಯಾದಿ ನಾಗಹತ್ಯಾದಿ ದೋಷಾದಿಳು ಮಾತ ಉಂಡು ಬಂದ ಅಂಡ ಸಂಪೂರ್ಣವಾದ ನಿವಾರಣೆ ಆಪುಂಡು ಬಂಡದು ಆ ಒಂಜಿ ಸಂಕಲ್ಪಡು ನಮ್ಮ ಇರುತ್ತ ದಿವಸ ಮಲ್ತಿಂಚಿತ್ತನ ಸರ್ಪ ಸರ್ಪ ಸಂಸ್ಕಾರ ಹೋಮ ನವಪದ ಮಂಡಲ ಮಧ್ಯಡು ಮಲ್ತಿಂಚಿತ್ತನ ಬಲಿದಾನಾದಿಳಿನ ನಾಗದೇವರು ಸಂತೋಷಡದಾವರ ಸ್ವೀಕಾರ ಬಲ್ತಂದು ಸ್ಥಳ ಸಂಬಂಧಿತವಾದಿಂಚಿತ್ತನ ಮಾತ ಸರ್ಪಹತ್ಯಾದಿ ದೋಷಾದಿಳನೆ ನಾಗದೇವರು ಸಂಪೂರ್ಣವಾದ ಪರಿಹಾರ ಮಲ್ತು ಕೊರದು ಜೀರ್ಣೋದ್ಧಾರದ ಕೆಲಸ ಕಾರ್ಯಕ್ಕೆ ಓಡಾಜಿಂಚಿತ್ತನ ಮಾತ ಅನುಗ್ರಹನೆ ನಾಗದೇವರ ನಿಖಲಿಗೆ ನನದುಂಬುಗು ಸತ್ಪಥ ಪಂಡ ಸರಿಯಾಜಿಂಚಿತ್ತನ ಸಾಧನೆ ನಿಖಲಿಗೆ ತೋಜಾದ ಕೊರದು ವಾವಂಜ ರೀತಿಯ ತಕರಾರು ವ್ಯಾಜ್ಯ ಇಜ್ಜ ಇಜ್ಜಂದೆ ಪೊರ್ಲುಡು ಆ ನಾಗದೇವರನ ಪುನಃ ಪ್ರತಿಷ್ಠಾಪನೆ ಮಲ್ಪಂಚಿತ್ತನ ಮಹಾಭಾಗ್ಯನ ಮಾತ ಸಮಸ್ತ ಭಕ್ತ ಜನತೆಗೆ ನಾಗದೇವರ ಅನುಗ್ರಹ ಮಲ್ತು ಕೊರಲೆ ಪಂಡದೆ ಪ್ರಸನ್ನ ಕಾಲಡು ಭಕ್ತಿಪೂರ್ವಕವಾದ ದೇವರಡ ಪ್ರಾರ್ಥನೆ. ಸೂಕ್ತಂ ತತ್ कामरोपने महाबलाय नागाचतनन्ताय स्वाहा। ओम नमः भगवते कामरोपने महाबलाय नागाचतनन्ताय स्वाहा। ओम नमः भगवते कामरोपने महाबलाय नागाचतनन्ताय स्वाहा। ओम नमः भगवते कामरोपने महाबलाय नागाचतनन्ताय स्वाहा। ओम नागाचतनन्ताय स्वाहा। ओम नमः भगवते कामरोपने महाबलाय नागाचतनन्ताय स्वाहा। लब्ध्वात्मगन्धं कल्पयामि, हम आकाशात्मं कल्पयामि, यं वायुवात्मं कल्पयामि, रं ज्ञातपं कल्पयामि, पं अवतात्मं कल्पयामि, पं परमात्मने नमः। पञ्चोपचारप्रथमकल्पयामि, दंष्टाप्रवदसुवर्णभोगादिभिः तन्नः सर्पभुजोदमृग्यं दंष्टाप्रवदसुवर्णभोगादिभिः तन्नः सर्पप्रचोदयादितमृग्यं दंष्टाप्रवदसुवर्णभोगादिभिः तन्नः सर्पप्रचोदयादितमृग्यं कल्पोदध्यानाधनादि षोडशोपचारपूजाराधनाख्यं कर्म करिष्ये। फलावनि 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 गणपातम सुलसुचनं श्रीनागराजा नमः। ध्यायामि, ध्यानमर्पयामि। आगत्य सर्वनागेन्द्र जगदनन्दकारक आवाहनं सुनश्चेष्ट प्रीत्यर्थं प्रतिहतां श्रीनागराजा नमः आवाहनं समर्पयामि अत्मने श्रीनागराजा नमः आसनं समर्पयामि मौक्तिके सण्डलचैव फलदोकसमृतं पाद्यं ग्रहणदेवे सर्पेश भक्ता विटसम्पदे श्रीनागराजा नमः पादारविन्दयोः पाद्यं पादं समर्पयामि नमस्ते धरणीधर नमस्ते सर्वनागेन्द्र ददामि आचमनं तव नागराजा नमः आचमनं समर्पयामि स्नानं कलेशे ओम आपो इष्टमेव वत्तानवज्ञेतन आपो इष्टमेव अरे आपो इष्टमेव वत्तानवज्ञेतनातन हेरणाय सत्यधे यावशिवतमोरसत्यमातदेनाः विशतेन मातरः सविता प्रार्पयतु श्रेष्ठतमः कर्मणे अग्न आयाहि वितये ज्ञानविदाहते इहोतातच्छन्नो त्रिपदे शन्तनस्पदे ॐ शान्तिः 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 बलापकृष्णं समर्पयामि पञ्चामृतेन तपयिष्ये शिवाचिके नागराजा नमः क्षीरत्नं समर्पयामि ॐ आप्यायत्यतमे तते विशदस्तमवृत्तिं भवावातङ्गते क्षीरत्नं समर्पयामि क्षीरत्नं शुद्धं समयिष्ये ॐ नमोऽस्तु सर्पेभ्यो एके चतुर्वेमनो ये द्रव्यनामकाः कृत्न आयुषतारिषत ॐ सर्पादस्य वाचिके नागराजा नमः ददित्नं समर्पयामि ददित्नत्र शुद्धोपसमयिष्ये ॐ नमोऽस्तु सर्पेभ्यो एके चतुर्वेमनो ये अन्तरिक्षदेशेभ्यः सर्पे नमः शुद्धोदकं समर्पयामि हव्यम् आद्यं शराणानाहार आद्यं यज्ञपतिकम् आद्यं समितां सर्पादस्य वाचिके नागराजा नमः पितत्नं समर्पयामि नमोऽस्तु सर्पेभ्यो एके चतुर्वेमनो ये अन्तरिक्षदेशेभ्यः सर्पे नमः आध्येन सन्तोषदेः मदरक्तमदोषरमदमत्पात्यमुदाः मददेवरत्नपिता मदमात्मनस्पदरमदमाङ्कसूर्याः माध्येऽभवन्तनः ॐ सर्वोषधिसमत्वन्नं पेयुषमतसंशं वयोधरामदेवेशपतिहतां मतत्तं समर्पयामि ॐ नमोऽस्तु सर्पेभ्यो एके चतुर्वेमनो ये अन्तरिक्षदेवतेभ्यः सर्पे नमः शुद्धोदकं समर्पयामि ॐ ॐ स्वादपवसदिव्याजन्मने स्वादुरुद्राय सवेतनाम्ने स्वादुरमित्राय बृहस्पतिदेवदाहभ्यः शर्करात्मं समर्पयामि शर्करात्मं शुद्धं समर्पयिष्ये ॐ नमोऽस्तु सर्पेभ्यो एके चतुर्वेमनो ये अन्तरिक्षदेवतेभ्यः सर्पे नमः फलं यादेव स्थापितं नागराजा तेन मे प्रावाप्तिर्भवे जन्मन जन्मने ॐ भवे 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 जन्मन जन्मने ॐ आपो इष्टमेव वत्तानवज्ञेतनाथन हेरणाय चक्षसे यावशिवतमोरसत्यमतदेनाः विशतेन मातरः तत्स्नानञ्जमामवत्यक्षायो जन्मता आपो जनेतातनः नमोऽस्तु सर्पेभ्यो एके चतुर्वेमनो ये अन्तरिक्षदेवतेभ्यः सर्पेभ्यो नमः ये दौरोचन्द्रवोचैवासूर्यसरस्वतो येषामत्तसुखं सर्पेभ्यो नमः यायशवयातुधानानां एवावतिगमनो एवावतिरते नमः आयङ्गोः प्रत्यरकृतं मातरं स्वाहा ॐ कद्रुद्राय प्रचेतसे मेरुष्टमादिव्यसे यथा नो यथा तवरुद्रियं यथा नो मित्राणवता रुद्रस्तिके यथा विश्वे चतुर्षः तपत्यं वेदपत्यं रुद्रं जनाशमेषं तच्छंयो सुम्नमीमहे यशुक्रमसूर्यो हिरण्यविरोचते ज्येष्ठो देवानां छन्दः करत्वदेशिकं मेषाय मेषे गुरुभ्यो नारिभ्यो गवे आत्मे सोऽहमूर्धानाभाः समवेद आभूषन्ते समवेदः गौरेत्ममाय सलिलार्तक्षत्यक्षतपते सा चतुष्पदे अष्टावते नवते बभविषेः सहस्राक्षर प्रमेव्योमन्न स्वादिष्ठया मदिष्ठया पवित्रसमधारय इन्द्राय पातवेतः चक्षोः ईश्वरशरीरमयोनिमयोहनम् परिवो धातमापमम्भेष्टवत्तमः पर्श्यनाथोः वृषोणाहम् अभ्यर्षमाणाहं देवानमेचमन्दसा अभिवादतश्रवाः स्वामच्चाः चरामदर्थं निवेदवे इन्दोस्तेनाशताः पुनाचिते परसितं समं सुरसुधेता मारेण शततानाः तदेवण्वेः समरेणाकप्रन्त्योषनुदश सारः पार्येः दिवि समेमिहन्वन्त्यग्रवधमन्त्यवाकं तथा तवारणं मध्व अभिमज्ञातश्रेणतधेरुषतम् स्वाममिन्द्राय पातवे अस्येन्द्रमदेश्व विश्वावर्तजिगते शूरोः मघाचममते रत्तमन्देधावते धारासुतस्यान्ततः रत्तमन्देधावते पुत्रावेदवसूनामस्य देवतः रत्तमन्देधावते आययोः त्रिंशतं तमः सहस्राणि तद्महे रत्तमन्देधावते। धावते ओम इदन्त्यच्चदूरके विन्दतिमाभिः ओमानसज्ञः ओमानसोज्जन पवित्रेण वचसे यः यत्तेह पवित्रमत्यस्य कृतमन्तरा ब्रह्मतेन प्रेणः यत्तेह पवित्रमत्यवदग्रे तेन प्रेणः ब्रह्मतवे प्रेणः उभाभ्यां देवसवितं सवित्रेण सवेदा मां प्रेहि विश्वकाः त्रिविष्टं देवसवितर्वषट्टे समदापभिः प्रेणः पुरन्तमां देवजना पुरन्तमसोधया विश्वेः देव प्रेतमजातवे धीमाः प्रप्यायत्सप्रच्छन्दसद्मविश्वद्रंशमे एतावान्तरिणमातोज्ञायां च पुरुषः ततो विश्वं यत्रान्तकातमक्षाद्भूमितो प्रः तत्पुरुषेण हविषा देवायुर्देः संयज्ञं बलिः च प्रोक्षं रचन्दात्मकृतः छन्दां दक्षिणे तस्मै तस्मादायत तस्मादश्वाजायते केतो मयातः भावो दक्षिणे तस्मादस्माजादाजाविजाः यत्पुरुषं वदता विकल्पयन् दिवस्य गोबाहो कागुरोवादाः उच्यते ब्राह्मणो शङ्खमासीर्बाहुराजकृतः पूर्वोत्तरद्वेषपत्न्यां शोजात चन्द्रमानसो सूर्यो जायत मुखादिन्द्रश्चाग्निश्च प्राणाद्वायुर्जायत नाभ्याः शेष्णो देवसमूर्तता पथ्यां भूमिस्रोत्राधालोकामयन्वयन् सात्याः समृतसप्तसमदस्ताः समानोमन्तस्तमते समाने समानमः सहस्तमेषां समानमन्त्रमभिमन्त्रेव समानेन विषाजहोमि समानीवाकोतिः समानमस्तवो मनोयथाः सुतः सुते नमो ब्रह्मणे नमो अत्वग्नये नमः पृथिवे नमः ओषधेभ्यः नमो वाचे नमो वाचत्पतये नमो विष्णवे महते करोमि तच्छयो रावणे महे गातुं यज्ञाय गातुं यज्ञपतये दैवीः सुत्रत्नः सुत्रमानुषेभ्यः नागराजान्मः भवताभिषेकत्नं समर्पयामि। ॐ अतो देवावन्तनो यथा विष्णुचक्रमे संव्या सप्तधामभिः इतं विष्णुचक्रमे त्रेधा तदेवतं नमोलवस्तपां तरे त्रीणिपदां चक्रमे विष्णुर्गोपताभ्यः अतो धर्मार्धार्यन्न विष्णोविष्णुतोः व्रतान् पत्मशे इन्द्रत्यज्ञत्गाः तद्विष्णोः परमं पदं सदा पश्यन्ते सूर्याः दिवीव चक्षुरातनं तद्विप्राः च पद्यवोचां च समिन्धते विष्णोरत्परमं पदं विष्णोर्मुखं यातोः अश्यानर यत्र देवयवमदन्ते पुरोक्रमस्य सहि बन्धुरित्थाः विष्णोः पदे परमे मध्व उत्साह तावामास्तोरुष्मते गमध्य यत्र गावो भूरशृङ्गायासाः पत्राः तदनुगायश्च कृष्णः परमं पदमवभाति भूरे समर्थान्तमन्दसोऽधियायते महेश्वराय विष्णवे चाचत सानुरे पर्वता नामदाभ्यमहत्तत्तः कुर्वतेन साधनाः तेषमित्तास्तव समरणं श्रीमेव तदिन्द्राक्षतपामृशते यामृत्याय पतधियमातुकिशानो रत्वर्षण वरुष्यताः कायेः वर्धन्त्यमुख्यस्य पवं जमनिमातरानयते प्रेतसे भुजे तथाः ते पुत्रावरं पितुर्नाम सतीरचने दिवः सत्ताजितस्य पवं चङ्गुनेमसि नृत्यत्रातुरावृकः धाने वीरानादिग्रहाय शौनापतिष्ठा सुप्रदश्रमत्वां दिव्यवस्त्रद्वयं चित्रनानावर्णमनोहरत्यर्थं हितां श्रीनागराजानमः गन्धद्वारां विराजस्य ಶೇಷೋಯಂ ಅಪುತ್ರ ನಾಗರಾಜ ನಮಃ ವೇದೋಕ್ತಮೃತಸ್ಮೃತ್ಯಾಮಿ ಭಕ್ತಪ್ರಿಯ ನಮಸ್ತೆ ತ್ವ ಭಕ್ತಾನುಗ್ರಹ ಕಾರಣ ಸರ್ವಪಾಪಾಯ ನಭಕ್ತ್ವಾನಂತ ಸರ್ವತಾಮಕ ಅಂತ ಸಮರ್ಪಯಾಮಿ ಪ್ರಾರ್ಥನಂ ಕಲಿಷೆ ಸಹಸ್ರವಕ್ತಂ ಸಹಸ್ರೇಶಂ ವಿಶಂಕರ ಶುಗಾಢ್ಯಂ ವಿಷಾಯಂ ದಂಶರಭಾವಂ ತನ್ನಾಗರಾಜ ಪ್ರತೋಸ್ಮೃತ್ಯಂ ನಮಸ್ತೆ ದೇವದೇವೇಶ ನಮಸ್ತೆ ಧರಣೇಧರ ನಮಸ್ತೆ ಸರ್ವನಾಗೇಂದ್ರ ನಮಸ್ತೆ ಪುರುಷೋತ್ತಮ ಪನ್ನಗಾತ್ ದೇವನಂತೋ ನಾಮನಾಮಕ ಅಜ ಪೂರ್ವಭವ ಇದೆ ಕಡಪಂಡ್ಲಕನೆ ಮುರಾನದಿತ ನಾಗ ನಾಗನು ಪೂಜೆ ಮಾಡ್ತದೆ ಅವೇನು ಭಸ್ಮೀಕರಣ ಮಾಡ್ತದೆ ಇನ್ನಿತಾದನ ಐಕ್ಕೆ ಮೋಕ್ಷ ಪ್ರಾಪ್ತಿಗೋಸ್ಕರ ಪಿಂಡ ಪ್ರದಾನ ಪುಸ್ತಕವಾದ ಸರ್ಪಾದತ್ಯ ಸರ್ಪಬಲಿ ಹೋಮ ಪಿಂಡ ಪ್ರದಾನ ಮತ್ತು ಕನ್ನಡ ಮಲ್ತಿತ್ತಿನ ಪಿಂಡ ಪ್ರದಾನ ಸರ್ಪಾದತ್ಯ ಹೋಮದ ಹತ್ರ ನಾಗಡ ದೇವರು ಸುಪ್ರೀತನ ಉಂಟು ಬಿಂಬ ಮಧ್ಯದ ಮಲ್ತಿತ್ತಿನ ಪಂಚಾಮೃತ ಪುಸ್ತಕವಾದ ಕಲ್ಪೋತ ಧ್ಯಾನ ಹವನಾದ ಷೋಡಶೋಪಚಾರ ಪೂಜೆ ನಂಗೆ ಮನುಷ್ಯಗೆ ಷೋಡಶೋಪಚಾರ ಪೂಜೆ ಷೋಡಶ ನಮ್ಮ ಷೋಡಶ ಸಂಸ್ಕಾರ ಬಂದಂದ ಗರ್ಭಾಧಾನ ಪುರಸ್ಸರವಾದ ವಿವಾಹ ಪರ್ಯಂತ ಷೋಡಶ ಸಂಸ್ಕಾರ ಬಂದ ಮನುಷ್ಯರಿಗೊಂಡು ಅಂಚಿನ ದೇವರಿಗಳ ಷೋಡಶೋಪಚಾರ ಪೂಜೆ ಬಂದೆ 15ನ ಪೂಜೆ 14ನ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಬಂದೆ ನಮ್ಮ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ತನಾಗ ದೇವರ ಭಕ್ತಿ ಪರವಾದ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಾಡ್ತಾನೆ ಆಯ್ತಾ ಸಂಪೂರ್ಣ ಫಲ ನನಗೆ ಪ್ರಾಪ್ತಿ ಆಪುಂಡು ನನಗೆ ಅಡ್ಡ ಪುಂಡು ಶಾಸ್ತ್ರ ವಿಚಾರ ಆ ಪ್ರಕಾರವಾದ ಈ ಸ್ಥಳ ಜೀರ್ಣೋದರ ಆಪಿಂಚಿನ ಪೂರ್ವಭಾವಿತ ದೇವರ ಅರ್ಪಿತ ಮಲ್ತಿಂಚಿನ ಪಂಚಾಮೃತಸರವಾದ ಕಲ್ಪೋತ ಪೂಜೆ ದಾಸರ ಸರ್ಪಾದ ವಾಸಿಗಳ ಪ್ರೇತನ ಉಂಡಿದೆ ಕುಟುಂಬಗೂ ವಾಸರದ ಸರ್ಪ ಸರ್ಪ ದೋಷ ಇತ್ತಿನ ಪೂರ ದೂರ ನಡ್ಪಾಗಿದೆ ನನಮಿತ್ತಿಗ ನಿಮ್ಮಗೂ ಆಪಿಂಚಿನ ಕರ್ತವ್ಯವನ್ನು ಎಡ್ಡೆ ಪೊರ್ಲು ನಡ್ಪಾದ ಕೊಡ್ದು ಇಡೀ ಕುಟುಂಬಗೂ ಬಡಿತಿನ ಐಕ್ಯಮತ್ತಿನ ಐಕ್ಯಮತ್ತಿನ ಸಂಪತ್ತಿನ ಯೋಗ್ಯತೆಯನ್ನು ಸರ್ಪಾದ ವಾಸಿನ ಸರ್ಪಾದ ವಾಸಿಕನಿಗಳು ಅನುಗ್ರಹ ಮಲ್ಪಾದ ಇಡೀ ಸಂಸಾರ ಸಂಸಾರ ಸಮತ್ತ ಕಟ್ಟ ಬೇನ ಬಡತನ ದೂರ ಮಲ್ಪಾದ ಕೊಡ್ದು ಮಾತ್ರೆಗಳಿಗೆ ಐಕ್ಯಮತ್ತ ಮಲಪಿಂಚಿನ ಉದ್ಯೋಗ ಕ್ಷೇತ್ರ ಲಾಭವನ್ನು ಅನುಗ್ರಹ ಮಾಡ್ಬೋದು ಸದಾ ಸರ್ಪಾದಸ್ಯ ವಾಸಿನಾಗರದೇವ ಸೇವಾ ಬಡ್ತನ ಭಕ್ತಿಪೂರ್ವವಾದ ಅನುಗ್ರಹ ಮಾಡ್ಬೋದು ತುಂಬ ಜೀರ್ಣೋದ್ಧರಾಪ್ತಿನ ಕರ್ತನು ಪೊರ್ಲು ನೆನಪಾದ ಕೊಡ್ದು ಅಯನಾಥ ಬೇಗ ಈ ಸ್ಥಳದ ಜೀರ್ಣೋದ್ಧರಾಪ್ತಿನ ಯೋಗ್ಯವಾಗಿ ಕಡಿಮೆ ಕೊಡ್ತು ರಕ್ಷಣೆ ಮಾತ್ರ ಭೋಗವತಿಯ ಸರ್ಪಾದಸ್ಯ ವಾಸುಕಿಯ ನಾಗರ ದಿವ್ಯ ಸನ್ನಿಧಾನ ಸೇರಿದನ ಸರ್ಪಾದಸ್ಯ ವಾಸುಕಿಯ ನಾಗರ ದೇವರ ಪಾದಾರೊಂದಿಗೆ ಗೋವಿಂದಾನೆ ಗೋವಿಂದ ಓಂ ಯಾನಿ ಕಾನಿ ಚ ಪಾಪಾನಿ ಜನ್ಮಾನಿ ಕಥಾನಿ ಚ ತಾನಿ ತಾನಿ ಅವನಕ್ಷಿತನ ಕ್ಷೀರಪದೇ ಪಾಪೋಹಂ ಪಾಪಕರ್ಮಾಹಂ ಪಾಪಾತ್ಮ ಪಾಪಸಮವ ತ್ರಾಹಿ ಮಾಂ ಕೃಪಯಾ ದೇವ ಶ್ರೀಮದ್ मलजेजैव नमोस्तदे प्रीता प्रसन्ना सन्तमे तदा धर्मलोके नमोस्तदे प्रीता प्रसन्ना सन्तमे तदा पृथिव्यां चैव ये सर्पा ये सर्पाभिलसंस्थिता रामे वा यदि वारुण्डे ये सर्पा प्रचरन्तिः नमोस्तदे प्रीता प्रसन्ना सन्तमे तदा नर्मदाजे नमः प्रातर्नर्मदाजे नमो ऋषे विष्णुपीठात्मने तुभ्यं नागराजाय ते नमः श्रीसर्पाद्यष्टकुलनागदेवताभ्यो नमः प्रार्थयामि आश्लेषा बलिदानದ ತೂ ನಾಗದೇವಿರಣ ಭಕ್ತಿಪೂರ್ವಕವಾದ ಬರ್ಪುನ ಇತ್ತುಂಡ ಬತ್ತಿನ ಇತ್ತುಂಡ ಅವು ಮಾತ ಸಂಪೂರ್ಣವಾದ ನಿವಾರಣೆಯಾವಡು ಆ ಸಂಕಲ್ಪಡು ದೇವಿರ್ನ ಪ್ರೀತ್ಯರ್ಥವಾದ ಮಲ್ತಂಚಿತ್ತರ ಆಶ್ಲೇಷ ನಕ್ಷತ್ರ ನಿಯಾಮಕ ಸರ್ಪ ಬಲಿದಾನಾದೊಡನೆ ಅಶೇಷ ಸರ್ಪ ಪರಿವಾರ ಗಣಗಳು ಆ ಮಂಡಲ ಮುಖೇನವಾದ ಆವಾಹನಾಪೂರ್ವಕವಾದ ಮಲ್ತಂಚಿತ್ತನ ಬಲಿದಾನಾದೊಳನೆ ಸಂತೋಷಡದಾವರ ಸ್ವೀಕಾರ ಬಲ್ತನುಡು ಪರಿಸರದ ಜನಕಲಿಗೆ ಬರ್ಪಿಂಚಿತ್ತನ ಮಾತ ಸಕಲ ದುಷ್ಟಾರಿಷ್ಟಾದೊಡನೆ ನಾಗಹತ್ಯಾದಿ ಸಮಸ್ತ ಪ್ರತಿಬಂಧಕ ದೋಷಾದೊಡನೆ ಮಾತ ಸಂಪೂರ್ಣವಾದ ಪರಿಹಾರ ಮಲ್ತುಕೊರಡೆ ಮಾತೆರಗಲ ಬೋಡಾಜಿಂಚಿತ್ತಿನ ಆಯುರಾರೋಗ್ಯ ಸುಖಶಾಂತಿ ಸಮೃದ್ಧಿನ ನಾಗದೇವಿರ ಅನುಗ್ರಹ ಮಲ್ತು ಕೊರ್ದು ಜೀರ್ಣೋದ್ಧಾರದ ಕೆಲಸ ಕಾರ್ಯಡು ಏತ ಮಾತ ಸಹಕಾರ ಬೇರೆ ಬರೆಯರುಂಡ ಅವು ಮಾತ ಸಂಪೂರ್ಣವಾದ ಪೊರ್ಲುಡು ಬತ್ತದೆ ನಾಗದೇವಿರನ ಜೀರ್ಣೋದ್ಧಾರ ಕೆಲಸ ಕಾರ್ಯ ಪೊರ್ಲುಡು ನಡಪುಲಕ ನಾಗದೇವಿರಲ್ಲ ಆ ರಕ್ತೇಶ್ವರಲ್ಲ ಅನುಗ್ರಹ ಮಲ್ತದೆ ನಿಕಲನ ಮಾತನೆಲ್ಲ ನಮ್ಮನ್ನು ಉದ್ಧಾರ ಮಲ್ತದೆ ನಡಪಡಾವಿಡು ಬಂಡದೆ ಪ್ರಸನ್ನ ಕಾಲುಡು ನಾಗದೇವಿರನ ಚರಣಾರವಿಂದಡು ಭಕ್ತಿ ಪರವಾದ ಪ್ರಾರ್ಥನೆ ಮಲ್ಪುಗ ನಾಗದೇವರ ಪಾದಾರವಿಂದಕ್ಕೆ ಗೋವಿಂದಾನು ಗೋವಿಂದ ನಮೋ ಓಂ ನಮೋ ನಮೋ ಮಹಾನಾಗ ಅನಂತಾಗ ನಮೋ ನಮಃ ನಮೋ ನಮೋ ವಾಚನೆ ಸರ್ಪರಾಜಾಜದೇ ನಮಃ ಸರ್ಪಾದ್ಯಷ್ಟಕುಲನಾಗದೇವತಾಭ್ಯೋ ನಮಃ ಓಂ ಸ್ವಸ್ತಿ ಪೂರ್ವೋಚ್ಚರಿತ ಏವಂ ಏವಂ ಗುಣವಿರೇಷಣವತಿಷ್ಠಾಜಾಂ ಪ್ರವಚದೌತೃತವಡ್ಲೆ ಆಚರಿತ ಓಂ ಓಂ ನಮೋ ಸ್ಪರಂದಾಗ ಸಹಸ್ರಮೂರ್ತಜೆ ಸಹಸ್ರಪಾದಾಕ್ಷರೋರ್ವಾಹವೆ ಸಹಸ್ರನಾಮ್ನೆ ಪುರುಷಾದಿರಾಜದೆ ಸಹಸ್ರಕೋಟಿ ಯುಗಧಾರಣೆ ನಮಃ. ಅತಃಶಾಂತಿಂ ಪ್ರಯಚ್ಛ ಮೇ ಹಿರಣ್ಯಗರ್ಭಗರ್ಭಸ್ಥಂ ಹೇಮವೇದಂ ವಿಭಾಗದೋ ಅನಂತಪುಣ್ಯಫಲದವತಃಶಾಂತಿಂ ಪ್ರಯಚ್ಛ ಮೇ ಮಾವಾಹಯಾಮಿ ಶಾಂತಿಂ ಪ್ರಯಚ್ಛ ಮೇ ಹಿರಣ್ಯಗರ್ಭಗರ್ಭಸ್ಥಂ ಹೇಮವೇದಂ ವಿಭಾಗದೋ ಅನಂತಪುಣ್ಯಫಲದವತಃಶಾಂತಿಂ ಪ್ರಯಚ್ಛ ಮೇ ಅನೇನ ಓಂ ಆರಾಧನೇನ ಅನಂತಪ್ರಿಯದ Thank you.